पॉलिटिकल पार्टीज दे जेह्ड़े लोग न, लीडरशिप ऐ, ओह् अपने तरीके कन्नै जेह्ड़ा सियासी गणित ऐ, पॉलिटिकल अर्थमैटिक ऐ, जो मर्जी लान। इक पार्टी जेह्ड़ी कश्मीर वैली दी गैंग कट्ठा होए दा, ओह् आखदा जी अस नंबर 1 ऐ। जम्मू आह्ली पार्टियां जेह्ड़ियां जम्मू दी गल्ल करने सारें कोला आखदियां अग्गें, लेकिन गल्ल होई निं पा दी हाली तगर, ओह् आखदे अस नंबर 1 ऐ। ते अगर तुस पॉलिटिकल आंकड़े चैक करो ते इं'दे सारें दे उप्पर इक सवालिया निशान बनदा ऐ सारी पॉलिटिकल पार्टीज उप्पर कि एह् जेह्ड़े फिर लगभग 50 दे करीब इंडिपेंडेंट कैंडिडेट जित्ते न, एह् कुत्थों आए? नौजवानें गी लगदा हा कि उं'दे कन्नै अनदेखी होआ दी ऐ। उ'नें अपनी अनदेखी कड्ढने दा इक नमां तरीका इख्तियार कीता कि एह्दे कोला पैह्लें कि ओह् कोई गल्ल करदे हे ते ओह् राष्ट्र विरोधी होई जंदे न, ओह् एंटी नेशनल होई जंदे। उ'नें एह् चुनाव दा माध्यम में समझना कि उ'नें चुनेआ और अपनी जिन्नी बी अंदर दी भड़ास ही ना, ओह् कड्ढी। ते जेह्ड़े असें डोमिसाइल दी गल्ल कीती ते डोमिसाइल थ्होएआ, कोई स्हान निं ऐ। अस स्टेट वापस लैने दी गल्ल करा दे आं, लेकिन ओह् कश्मीरियें दी सोच आह्ली निं गल्ल करा दे। डोगरा डायनेस्टी दे टाइम, डोगरा रूलर्स दे टाइम, जेह्ड़ी साढ़ी अर्स्टवाइल जम्मू एंड कश्मीर स्टेट, जिसी अस हिंदुस्तान दा ताज मन्नने आं, अस राष्ट्रवादी लोक आं, असें ओह् स्टेट वापस चाहिदी, कोई निं बोला दा। मतलब कि एह् बड़ियां सारियां चीजां जेह्ड़ियां हियां, ओह् इन्वाल्व करदियां हियां। साढ़ी नौजवानें दी नौकरियें दा मसला ऐ, कदी 50,000 नौकरी अनाउंस करी ओड़ी, कदी 10,000 करी ओड़ी, कदी 20,000 करी ओड़ी, ते लब्भा कक्ख निं। और अल्टीमेटली फिर जेल्लै बारी आंदी, जेल्लै ज्यादा नौजवानें दा प्रैशर बनेआ ही निं, इलैक्शंस कोला पैह्ले दी गल्ल करा दा, ते फिर क्लास फोर्थ दी गै छड़ी नौकरी कड्ढी। क्या साढ़े नौजवान पढ़े लिखे, पीएचडियां कीती दियां, एमएससी कीती दियां, बाह्रों टैक्नीकल यूनिवर्सिटी चा डिग्रियां लेइयै आए दे, उ'नें क्लास फोर्थ एम्प्लॉय करना ऐ? पढ़े लिखे नौजवान जेह्ड़े उस लेवल दे गज़टेड पोस्ट, बिल्कुल क्लियर कट ऐ कि अगर तुस अज्ज बी 1980 दे केईं पार्टियें तुस दिक्खो, भाई भतीजावाद ते अज्ज बी होआ दा। कोई बी पार्टी लेई लैओ, उत्थै कुसै पॉलिटिकल पार्टी च तुसें इ'यो नेह् 10 उदाहरण लभगन, 10 इ'यो नेही चीजां लभगन कि एह् भाई भतीजावाद होआ, वंशवाद होआ, ते कुसै पार्टी च चार लभगन जां दो लभगन, लभगन जरूर। और ओह्दे पिच्छे मेरिट्स कोई जवाजियत निं ऐ मेरे कन्नै। I can challenge it on debate. तुस जो गल्ल करदे ओ ते पूरी करो। एह् गल्ल बिल्कुल तय ऐ कि अज्ज बी 1980-85 आह्ले कैंडिडेट देने, अज्ज बी उ'ऐ परानी रूढ़िवादी सोच उप्पर गल्ल करियै ते तुस वोट मंगगे ओ। अज्ज दा नौजवान चाहे कुसै बी कास्ट, कलर, कुसै बी वर्ग दा ऐ, कुसै बी कम्युनिटी दा ऐ, ओह् एह् समझी चुके दा ऐ कि सिवाए तरक्की दे चौधरी लाल सिंह होर असैंबली, जिसलै लोकसभा चुनाव होए हे, उ'नें दो सीटें पर कोशिश कीती ही जित्तने दी, लेकिन लोकें हैनी दित्ता मैंडेट। इस्सै दे बिच बी उ'नें अपने बड़े जेह्ड़े कैंडिडेट खड़े कीते, लेकिन जित्ती निं पाए। केह् कारण ऐ, लोक की, मतलब कि उ'नें ओह् एह् सवाल बड़ा इक अपने आप च गै चुभदा सवाल ऐ। में कुसै दे पर्सनल ओह्दे उप्पर बिल्कुल निं कमेंट करगा। रादर में इक चीज तुसें, नगेंद्र जी, क्लियर करी ओड़ां कि चाहे में एज इंडिविजुअल जां बतौरे चेयरमैन टीम जम्मू, जम्मू दा वासी होने दे नाते, में हमेशा उस शख्स गी, उस लीडर गी जां कोई बी पार्टी जिन्नै जम्मू दे हक च गल्ल कीती, मंग रक्खी, में हमेशा ओह्दा मान सम्मान करना, रिस्पैक्ट करना। ओह् लड़े, ओह् पूरे नेईं उतरी पाए जां हारी गे, गल्ल हार जित्त दी निं ऐ। में एह् समझना कि जम्मू दी इक विडंबना रेही कि अगर जम्मू दे बारै कोई गल्ल करदा, अस इक दूए दी लत्तां खिच्चने आं। मेरा अपना इक मन्नना ऐ, अच्छी गल्ल ऐ लड़े, शायद केइयें गी समें घट्ट मिलेआ जां होर कोई रीजन्स रेह् होन, लेकिन जेह्ड़ा जम्मू दी गल्ल करदा ऐ, में हमेशा ओह्दे कन्नै खड़ोना। होई सकदा ऐ केई इश्यूज उप्पर साढ़े केई डिसएग्रीमेंट होन, लेकिन जम्मू दी गल्ल करने आह्ले बड़े घट्ट लोक न, लेकिन असें उ'नेंगी किट्ठे करने दी इकजुट जरूरत ऐ। जम्मू दी गल्ल करगा में। में सारें दी गल्ल करना, ओह् बी साढ़े अजीज। नमस्कार, के टाइम्स में आपका स्वागत है। मैं हूं नागेंद्र जम्वाल। बात करेंगे जिला परिषद चुनावों की, तो आपको ये बता दें कि जिला परिषद चुनाव जो है संपन्न हो चुके हैं। भाजपा सिंगल लार्जेस्ट पार्टी बनकर जो है वो सामने आ चुकी है। लेकिन आपको ये बता दें, निर्दलीय जिन्होंने चुनाव लड़े हैं उन्होंने भी मुकाबला अच्छा खासा किया है। तकरीबन 50 के करीब करीब उन्होंने सीटें जो हैं वो जीती हैं। इस सिलसिले में बातचीत करने के लिए मेरे साथ जुड़ चुके हैं चेयरमैन टीम जम्मू जोरावर सिंह जम्वाल। इनसे हम बात करेंगे लेकिन डोगरी विच। पैह्लें ते थुआढ़ा स्वागत ऐ। शुक्रिया, मेहरबानी। सर, पैह्ला सवाल, निर्दलीय बड़ा स्हेई मुकाबला जेह्ड़ा ओह् दित्ता ऐ ते जित्तियै बी आए न। नगेंद्र जी, जेह्ड़ी एह् डिस्ट्रिक्ट डेवलपमेंट काउंसल दा जम्मू कश्मीर च चुनाव होआ और हाल च गै ओह्दी नतीजे सामने आए न, में समझना कि अपने आप च गै इक बेमिसाल जेह्ड़ी ऐ इक शुरुआत होई ऐ जम्मू कश्मीर दे बिच और नमीं लीडरशिप जेह्ड़ी ऐ ओह् उब्भरियै आई ऐ। और खासकर अगर महिला वर्ग दी गल्ल करचै, 33% उं'दी पार्टिसिपेशन और पढ़ी लिखी नौजवान महिलाएं बी एह्दे च हिस्सा लेआ और ज़्यादातर जेह्ड़ियां जित्तियां न और सारे जेह्ड़े कैंडिडेट्स जित्ते न, उ'नेंगी मतियां मतियां मबारखां। और अस उम्मीद करने आं कि आने आह्ले दिनें च जो उ'नें वादे अपने लोकें दे बिच कीते, ओह्दे उप्पर ओह् खरा उतरङन और तरक्की दी गल्ल करङन और डेवलपमेंट अपने अपने इलाके दी होर उंचाइयें उप्पर लेङन। जि'यां तुसें गल्ल कीती ऐ कि इस चुनाव च बड़ा कुछ होर दिक्खने गी बी लब्भेआ, जेह्दे च असेंगी लगदा ऐ कि जेह्ड़ी पॉलिटिकल पार्टियें जेह्ड़ा डिसीजन लेआ, जेह्ड़े उ'नें अपने प्रत्याशी जेह्ड़े चुनाव च उतारे, शायद उं'दे गै पार्टी दे अंदर होर डिजर्विंग कैंडिडेट्स हे जि'नेंगी ओह्, उ'नेंगी टिकट नेईं देई पाए ते ओह् एज ए रिबेल कैंडिडेट उतरे और उ'नें जित्तियै दस्सेआ। ओह्दे अलावा केईं ऐसे बी आज़ाद उम्मीदवार जेह्ड़े न, असें दिक्खेआ जेह्ड़े जित्ते न, उं'दी कोई पॉलिटिकल बैकग्राउंड निं ऐ, ओह् कदी कुसै पॉलिटिकल पार्टी च ज्वाइन ही निं कीते। और ओह्दे बावजूद नौजवान हे, पढ़े लिखे हे और केइयें ते नौकरियें आस्तै अप्लाई कीते दा, मतलब कि अपनी जिंदगी पढ़ी लिखियै कि असेंगी नौकरी मिलग। और कुतै ना कुतै असेंगी लगदा ऐ कि ओह् सियासी लोकें कोला तंग आइयै उ'नें एह् विचार कीता कि क्यों ना पैह्लें अस जेह्ड़ा सियासत च, इस राजनीति च गंद पेदा ऐ, ओह् अस आपूं निं जिसले तगर साफ करगे ते कुसै बाह्रले ने आइयै साफ निं करना। मिगी लगदा ऐ कि एह् जेह्ड़े लगभग 50 दे करीब निर्दलीय इंडिपेंडेंट उम्मीदवार जेह्ड़े जित्ते न, उं'दे चा ज़्यादातर जेह्ड़े नौजवान इ'यो हे कि ओह् दुखे दे मारे तंग होइयै गै इलैक्शन च जेह्ड़ा उ'नें पार्टिसिपेट कीता और लोकें उं'दा भरपूर साथ दित्ता। और ना कि साथ दित्ता, जिसी आखदे कि घर बैठियै बी इलैक्शनां जताइयां, यानी कि उ'नेंगी, जि'यां आम तौर उप्पर अस दिक्खने आं इलैक्शनें च ज़्यादातर एह् लभदा ऐ कि पैसा बड़ा लगदा, लेकिन में ज़ाती तौर उप्पर कुछ इंडिपेंडेंट कैंडिडेट्स गी जानना कि जिं'दे कोल पैसे ही निं ऐ हे, बिलो पावर्टी लाइन कोला रिप्रजेंट करदे हे और टीम जम्मू ने उं'दी मैरिट्स दिक्खियै उं'दी मदद कीती और जित्तियै आए। पंचैरी दा इक ओह् नौजवान जेह्ड़ा इस पूरी इलैक्शन दे बिच सब तों लौह्की उम्र दा होना, जसवीर सिंह ओह्दा नांऽ, आम नागरिक, राश्ट्री पुरस्कार उसी मिले दा, उसी जेह्ड़ा ऐ लोकें आखेआ कि निकल बाह्र ते इलैक्शन लड़। दिग्गज उद्धर दे जेह्ड़े पैंथर पार्टी, भाजपा, कांग्रेस, कोई दूर दूर तक्कर उसी नहीं लब्भी, लेकिन टीम जम्मू ने उसी सपोर्ट कीती। कि'यां लग्गा तुहानू कि इसी सपोर्ट करनी चाहिदी? दिक्खो, जेह्ड़ा नौजवान यंग लीडर, उभरदा सितारा नौजवान यशवीर सिंह गी में लॉकडाउन दे दिनें गै जानी पाया, क्योंकि उ'नें टीम जम्मू दी जेह्ड़ी साढ़ी ड्रग्स दे खलाफ आवाज़ ही और लॉकडाउन च जेह्ड़ा असें गरीब लोकें दी मदद कीती, अस्पतालें च खूनदान करवाया, रक्तदान करवाया, और ओह्दे च यशवीर ने बी बड़ा बढ़ी चढ़ियै साढ़े कन्नै कम्म कीता एज ए वॉलंटियर। उस दिन कोला गै लग्गेआ कि एह् नौजवान जेह्ड़ा इक बिलो पावर्टी लाइन कोला ताल्लुक रखदा ऐ, इक गरीब परिवार कोला आंदा ऐ और उस प्हाड़ें चा उट्ठियै प्राइमरी, मिडल करियै उधमपुर पुज्जियै, जम्मू पुज्जियै, फिर एनएसएस दा प्रेसिडेंट अवार्ड लैंदा ऐ और ओह्दे कन्नै कन्नै गै इंडियन यूथ दा डेलीगेशन जेह्ड़ा उस समें च साउथ कोरिया गेआ, ओह्दे च बी ओह् पार्टिसिपेट करदा ऐ। और ना सिर्फ एह्, बल्कि अपने प्हाड़ें च जिन्ने बी मैरिटोरियस, यानी कि पढ़े लिखे बच्चे ते बच्चियां जिं'दे माता पिता, उ'नेंगी उस प्हाड़ें च ते स्कूल बी प्रॉपर निं हैन, टीचर बी निं हैन, ते उ'नेंगी उं'दे घर जाइयै फ्री काउंसलिंग करनी, उ'नेंगी गाइड करना, उ'नेंगी फ्री ट्यूशन पढ़ानी ऐ। में समझना कि एह् बहुत चीज़ां जेह्ड़ियां हियां, उ'नें असेंगी मुतासर कीता और एह्दी तरफ तवज्जो आई कि जेल्लै इलैक्शंस दे दिन आए ते उत्थूं दे नौजवानें, उत्थूं दे लोकें यशवीर गी आखेआ कि तुस इलैक्शन लड़ो। और जेल्लै यशवीर ने गल्ल कीती, असें आखेआ कि yes, this is the right time। और तुसें अपने लोकें गी, जेल्लै उ'नेंगी लगदा ऐ कि पिछले 70-75 सालें दा उं'दा जेह्ड़ा, तुस पंचैरी मोंगरी दी गल्ल करा दे ओ, लांदर, लटयार, कुलत्यार, सदोता, बदोता, सद्दल, पंजर, एह् ओह् इलाके न, इन्ने खूबसूरत इलाके न, लेकिन बदकिस्मती एह् रेही कि जिन्नियां बी सरकारां रेहियां, इस पर्टिकुलर हिल्ली टेरेन जेह्ड़ा कि बदकिस्मती कन्नै जम्मू खित्ते च फॉल करदा ऐ, ते एह्दी डेवलपमेंट निं होई पाई। होर ते होर, टूरिज्म दे स्हाब कन्नै जाया जाए कि इन्नी सीजनिक ब्यूटी ऐ, इन्नी खूबसूरत वादियां न, लेकिन सरकार ने नज़रअंदाज कीता। ते मिगी लगदा ऐ कि यशवीर जेल्लै खड़ोता, ओह्दी असें मैरिट्स दिक्खियै उसी सपोर्ट कीती, ना कि इ'यां कि ठीक ऐ जी, ओह् टीम जम्मू दा वॉलंटियर ऐ ते ओह् इलैक्शन लड़ना चांह्दा, ना। ओह्दी जेल्लै असें मैरिट्स दिक्खियां, फिर असें फीडबैक लेइयां। तुस हसगे ओ कि कुसै इक राजनेता गी में पुच्छेआ कि इ'यां इ'यां साढ़ा इक नौजवान ऐ, ओह् इलैक्शन लड़ना चांह्दा ऐ, ते तुसें केह् लगदा ऐ कि तुं'दी उत्थै फुटिंग ऐ? ते उ'नें मी बड़ा इ'यां टॉन्टिंग वे कन्नै मजाहिया आखेआ, उ'नें 200 वोट निं लैने। मी ओह् गल्ल बड़ी चुब्भी। में आखेआ, "हून दिन रात इक करी ओड़गे, एह् 200 गी 20 ज्हारें च तब्दील करगे और उस नौजवान गी जितागे।" और दिन रात यशवीर दे कन्नै नौजवान फाके, मतलब कि जेबे च पैसे नहीं, ओह्दे बावजूद दिन रात ओह्दी कैंपेनिंग कीती। और ते और सब तों बड्डी अच्छी गल्ल एह् लग्गी कि प्लेन इलाके च इलैक्शन कैंपेनिंग डिफरेंट ऐ। हून प्हाड़ी इलाकें च 20 घरें च पुज्जने आस्तै 2.5-3 घैंटे लग्गने, और उत्थूं दे लोकें इन्ना प्यार यशवीर गी दित्ता कि इवन जित्थै ओह् पुजदे हे फाके, ते पैह्ले ओह् आखदे, "वोट बाद च मंगने, पैह्ले तुस साढ़े कोल रुट्टी खाओ।" चाहे ओह् साग ढोडा गै खाद्धा, फुलके कन्नै, चारा कन्नै फुलका गै खाद्धा, लेकिन उस तरीके कन्नै ऐसा म्हौल बनेआ कि लोकें बी जेह्ड़ा ऐ, उत्थूं दे लोक तंग पेई गेदे हे कि लीडरशिप उत्थै है निं ऐ ही, वोट मंगने दे नांऽ उप्पर उत्थै कैंप करदे हे, ओह्दे बाद लभदे निं ऐ हे, तुप्पने गी जां उधमपुर जाना पौंदा हा जां फिर जम्मू आना पौंदा हा, ते ओह्दे बावजूद लोक बड़े खज्जल होंदे हे। लोकें स्हेई निर्णय लेआ, वॉलंटियर्स ने बहुत अच्छा कम्म कीता, दिन रात प्रयास कीता, और अज्ज तुं'दे सामने ऐ, ओह् जिन्नियां 280 साढ़ियां डीडीसीज न जम्मू कश्मीर च, में समझना कि आने आह्ले दिन, तुं'दे माध्यम कन्नै में दिक्खने सुनने आह्लें गी एह् अज्ज गलाना चाह्न्नां कि ओह् इक रोल मॉडल, इक डीडीसी बननी ऐ पंचैरी मोंगरी। और इक दिन ऐसा जरूर आग कि उत्थै सड़कां बी प्रॉपर होङन, उत्थै रिलीजियस टूरिज्म, बड़े देवी देवताएं दे उत्थै आस्था ऐ लोकें दी, हजारां लोक हर साल उत्थै जंदे न, ओह् डेवलप होङन, रिलीजियस टूरिज्म डेवलप होग और इक वाकई रोल मॉडल बनग। सिर्फ तुस गुलमर्ग, तुस पैहलगाम, तुस पत्नीटाप, चनैनी दे अलावा, सन्नासर, में समझना, जां मानसर, सुरिंसर, पंचैरी मोंगरी बी आने आह्ले टाइम च इस नौजवान च इन्नी क्षमता ऐ और एह् करियै दस्सग। जोरावर जी, इक सवाल होर ऐ, जि'यां भाजपा ने अपनी केंद्र दी सारी शक्ति इस चुनाव विच, हालांकि एह् बड़े बड्डे चुनाव निं आए, जि'यां कि इ'नें दस्से न, पूरी शक्ति एह्दे विच पाई ओड़ी, लेकिन ओह्दे बावजूद इस मुड़े ने उत्थै टक्कर दित्ती, शैल टक्कर दित्ती ते जित्तियै बी दस्सेआ, क्योंकि सपोर्ट तुसें बी कीती दी ही। हून सवाल एह् उठदा ऐ कि भाजपा दे ओह् लीडर्स जेह्ड़े कैबिनेट मंत्री बी बनी रेह्, उ'नें लोकें जेह्ड़ा र्हाई ओड़ेआ। दिक्खो, एह्दे च तुसें ठीक आखेआ, सारें कोला बड्डी गल्ल ते मी एह् लगदा ऐ कि जेह्ड़ा इं'दा मैसेज ते निं दित्ता लोकें गी। जेह्ड़ा इं'दा डिसीजन हा, जेह्ड़े लोक इ'नें कैंडिडेट सिलेक्ट कीते और लोकें उ'नें, इ'नें गै लोकें गी, उ'नें लोकें गी बनाए दा हा और उ'नें गै लोकें इ'नेंगी र्हाया, ओह्दी बड़ी ज़्यादा वजूहात हियां कि डिजर्विंग कैंडिडेट्स जेह्ड़े उं'दे कन्नै सैकंड लाइन लीडरशिप ही, कुतै ना कुतै उं'दा बी मन हा कि अगर कोई एमएलए बने न, कोई मिनिस्टर बने न, ते एह् मौका आया ऐ, जि'यां बीडीसी दे चुनाव होए, सरपैंचें दे होए, ते इत्थै बी केईं सैकंड लाइन लीडरशिप इंटरस्टेड ही सभी पॉलिटिकल पार्टी दी, अगर सारें दी गल्ल करचै, ते शायद उ'नेंगी नज़रअंदाज कीता, इक ओह् रीज़न हा। दूआ एह् मैसेज बी गेआ कि तुस चुनाव करा दे ओ डेवलपमेंट दे नांऽ उप्पर, लेकिन इलैक्शन लड़ा दे ओ गुपकार गैंग, इलैक्शन लड़ा दे ओ तिरंगा, इलैक्शन लड़ा दे ओ चीन पाकिस्तान, ते लोकें गी कुतै ना कुतै लग्गेआ कि हून ज़्यादा देर बेवकूफ़ नहीं बनना। जेल्लै पार्लियामेंट दी इलैक्शन आग ते उसलै ओह् दिखगे, जेल्लै असैंबली दी इलैक्शन आग उसलै दिखगे। एह् ते साढ़े अपने मोड़े दी, अपनी पंचायतें दी, अपने इलाके दी तरक्की दी गल्ल ऐ, ते इत्थै असें उ'ऐ नौजवान जां उ'ऐ शख्स चाहिदा जेह्ड़ा दिन रात साढ़े बिच रौंह्दा ऐ, जेह्ड़ी साढ़ी दुख सुख च कन्नै रौंह्दा, जेह्ड़ी साढ़ी समस्याएं गी आपूं बिच्चें ला दा ऐ। जि'यां असें यशवीर दी गल्ल कीती ऐ, ओह् बी उस इलाके दा नौजवान ऐ। अगर ओह्दे इलाके दे लोक जां बच्चे स्कूल जाने च गड्डी निं ऐ, बस निं ऐ, सड़क निं ऐ, ते ओह् बी ओह्दे चा गै निकले दा ऐ। और ओह् साढ़े तुं'दे कोला ज़्यादा समझी सकदा ऐ कि उत्थूं दी परेशानियां केह् न, और उत्थै बैठियै ओह् इक सोच बनाई सकदा ऐ किस तरीके कन्नै सरकार दे दरवाजे खड़खड़ाने न और कि'यां सरकार गी कन्विंस करियै ते अपने इलाके च तरक्की आह्ननी ऐ। इक एह् बड़ा इंपॉर्टेंट पॉइंट ऐ जित्थै मिगी लगदा कि केईं पॉलिटिकल पार्टीज जेह्ड़ियां फेल होई गेइयां। जेह्ड़ा डेवलपमेंट दा प्लैंक हा, उसी नंबर 2 उप्पर रक्खेआ गेआ, इक म्हौल ऐसा बनाई ओड़ेआ ते ओह् लोकें कुतै ना कुतै रिजैक्ट कीता। और ओह्दी रिजैक्शन दे इंडिकेशंस एह् नज़र आंदे न कि में जम्मू कश्मीर च फर्स्ट टाइम दिक्खा दा कि कुसै चुनाव दे बिच, पार्टी लैवल दे चुनावें च 50 दे करीब इंडिपेंडेंट आना, चाहे ओह्दे च बागी बी हैन, एह् बड़ी बड्डी गल्ल ऐ। इंडिपेंडेंट इलैक्शन लड़ना बहुत आसान ऐ, हर कोई लड़ी सकदा, में तुस लड़ी सकने आं, लेकिन लड़ियै जित्तना बहुत बड्डी गल्ल ऐ। जेल्लै तुं'दियां national political parties, regional political parties ने पूरा दमखम लाई ओड़े दा होऐ, मतलब कि जि'यां तुस गल्ल करा दे ओ कि नेशनल स्टालवर्ट्स, नेशनल, मतलब कि गौरमेंट ऑफ इंडिया च जेह्ड़े रिप्रजेंट करा दे न मिनिस्टर, ओह् आइयै इत्थै घर घर जाइयै कैंपेन करन, ते कुतै ना कुतै लगदा हा कि सारे पॉलिटिकल पार्टीज दियां, खासकर जेह्ड़ियां इसलै रूलिंग च न, उं'दी कुतै ना कुतै जमीन खिसकी दी ही। चाहे पॉलिटिकल पार्टीज दे जेह्ड़े लोक न, लीडरशिप ऐ, ओह् अपने तरीके कन्नै जेह्ड़ा सियासी गणित ऐ, पोलिटिकल अर्थमैटिक ऐ, जो मर्जी लान। इक पार्टी जेह्ड़ी कश्मीर वैली दी गैंग कट्ठा होए दा, ओह् आखदा जी अस नंबर 1 ऐ। जम्मू आह्ली पार्टियां जेह्ड़ियां जम्मू दी गल्ल करने सारें कोला आखदियां अग्गें, लेकिन गल्ल होई निं पा दी हाल्ली तक्कर, ओह् आखदे अस नंबर 1 ऐ। ते अगर तुस पोलिटिकल आंकड़े चैक करो ते इं'दे सारें दे उप्पर इक सवालिया निशान बनदा ऐ सारी पोलिटिकल पार्टीज उप्पर कि एह् जेह्ड़े फिर लगभग 50 दे करीब इंडिपेंडेंट कैंडिडेट जित्ते न, एह् कुत्थूं आए न? इ'नें कु'न्नै जिताया? तुस आंकड़े जित्थै मर्जी नाप तोली लैओ, अल्टीमेटली जेह्ड़ा जित्तेआ, ओह् जित्तेआ। और ओह् ताइयें जित्तेआ कि पोलिटिकल पार्टीज कोला बी केईं जगह उप्पर लोक तंग आए दे। केईं ऐसे इशूज हे लोकल लेवल दे जिसी दरकनार कीता जा दा। जि'यां हून अस जम्मू खित्ते दी गल्ल करचै जां ओह्दी, तुस दिक्खो, टोल प्लाजा दा केड्डा बड्डा इशू हा। बिल्कुल। इ'नें गै लोकें आखेआ कि अस टोल प्लाजा लग्गन निं देगे, उल्टा त्रै त्रै चार चार बधी गे। इ'नें गै लोकें गल्ल कीती कि महाराज, अस तुं'दी तरक्की आस्तै इत्थै बैठे दे आं, अस महाराजा साहब दे, हरि सिंह साहब दे ओह्दे उप्पर छुट्टी दी गल्ल करा दे आं, जां होर जेह्ड़ियां पार्टियां न, उ'नें बी एह् गल्ल कीती, लेकिन अल्टीमेटली ग्राउंड लेवल उप्पर बिल्कुल जीरो रेह्। असें डोमिसाइल दी गल्ल कीती ते डोमिसाइल थ्होएआ, कोई स्हान निं ऐ। अस स्टेट वापस लैने दी गल्ल करा दे आं, लेकिन ओह् कश्मीरियें दी सोच आह्ली निं गल्ल करा दे। डोगरा डायनेस्टी दे टाइम, डोगरा रूलर्स दे टाइम, जेह्ड़ी साढ़ी अर्स्टवाइल जम्मू एंड कश्मीर स्टेट, जिसी अस हिंदुस्तान दा ताज मन्नने आं, अस राष्ट्रवादी लोक ऐं, असें ओह् स्टेट वापस चाहिदी, कोई निं बोला दा। मतलब कि एह् बड़ियां सारियां चीज़ां जेह्ड़ियां हियां, ओह् इन्वाल्व करदियां हियां। साढ़ी नौजवानें दी नौकरियें दा मसला ऐ, कदी 50,000 नौकरी अनाउंस करी ओड़ी, कदी 10,000 करी ओड़ी, कदी 20,000 करी ओड़ी, ते लब्भा कक्ख निं। और अल्टीमेटली फिर जेल्लै बारी आंदी, जेल्लै ज़्यादा नौजवानें दा प्रैशर बनेआ ही नेईं, इलैक्शंस कोला पैह्ले दी गल्ल करा दा, ते फिर क्लास फोर्थ दी गै छड़ी नौकरी कड्ढी। क्या साढ़े नौजवान पढ़े लिखे, पीएचडियां कीती दियां, एमएससी कीती दियां, बाह्रों टैक्नीकल यूनिवर्सिटी चा डिग्रियां लेइयै आए दे, उ'नें क्लास फोर्थ एम्प्लॉय करना ऐ? पढ़े लिखे नौजवान जेह्ड़े उस लेवल दे गज़टेड पोस्टां ही निं हाले तगर कड्ढियां। एह् सारियां चीज़ां, नौजवान जेह्ड़ा हा, ओह् बी थोह्ड़ा अवेयर होएआ, उ'नें बी अपनी रिजेंटमेंट शो कीती। एह् उ'ऐ नौजवान हा जि'नें असेंबली इलैक्शन च, बिल्कुल, इ'नें लोकें गी, चाहे ओह् जम्मू दी गल्ल करो जां कश्मीर च, कश्मीर च बी इंडिपेंडेंट उठी आए। कुतै ना कुतै लोकें गी, नौजवानें गी लगदा हा कि उं'दे कन्नै अनदेखी होआ दी ऐ। उ'नें अपनी अनदेखी कड्ढने दा इक नमां तरीका इख्तियार कीता कि एह्दे कोला पैह्लें कि ओह् कोई गल्ल करदे हे ते ओह् राष्ट्र विरोधी होई जंदे न, ओह् एंटी नेशनल होई जंदे। उ'नें एह् चुनाव दा माध्यम, में समझना कि उ'नें चुनेआ और अपनी जिन्नी बी अंदर दी भड़ास ही ना, ओह् कड्ढी। जेह्ड़े चुनाव न, इ'नें केईं पोलिटिकल पार्टीज दियां अक्खां खोह्ली ओड़ियां न कि जरूरी निं ऐ कि अगर नौजवान इक सवाल बनदा, तुसें पोलिटिकल पार्टीज दी गल्ल कीती, साढ़ी जम्मू कश्मीर दे बिच जि'यां घमचोल मचे दा हा, केईं नमीं पार्टियां जेह्ड़ियां न, ओह् उब्भरियै आइयां। उ'नें आखेआ कि असें जम्मू ताईं एह् करगे, ओह् करगे, होएआ ते कक्ख निं, इक सीट बी निं लब्भी उ'नेंगी। ओह्दे बाद इक होर लीडर न साढ़े, लाल सिंह होर, चौधरी लाल सिंह होर, असेंबली, जिसलै लोकसभा चुनाव होए हे, उ'नें दो सीटें पर कोशिश कीती ही जित्तने दी, लेकिन लोकें हैनी दित्ता मैंडेट। इस्सै दे बिच बी उ'नें अपने बड़े जेह्ड़े कैंडिडेट खड़े कीते, लेकिन जित्ती निं पाए। केह् कारण ऐ, लोक की, मतलब कि उ'नें ओह् एह् सवाल बड़ा इक अपने आप च गै चुभदा सवाल ऐ। में कुसै दे पर्सनल ओह्दे उप्पर बिल्कुल निं कमेंट करगा। रादर में इक चीज़ तुसेंगी, नगेंद्र जी, क्लियर करी ओड़ां कि चाहे में एज इंडिविजुअल जां बतौरे चेयरमैन टीम जम्मू, जम्मू दा वासी होने दे नाते, में हमेशा उस शख्स गी, उस लीडर गी जां कोई बी पार्टी जिन्ने जम्मू दे हक च गल्ल कीती, मंग रक्खी, में हमेशा ओह्दा मान सम्मान करना, रिस्पैक्ट करना। ओह् लड़े, ओह् पूरे नेईं उतरी पाए जां हारी गे, गल्ल हार जित्त दी निं ऐ। में एह् समझना कि जम्मू दी इक एह् विडंबना रेही कि अगर जम्मू दे बारै कोई गल्ल करदा, अस इक दूए दी लत्तां खिच्चने आं। मेरा अपना इक मन्नना ऐ, अच्छी गल्ल ऐ लड़े, शायद केइयें गी समें घट्ट मिलेआ जां होर कोई रीजन्स रेह् होन, लेकिन जेह्ड़ा जम्मू दी गल्ल करदा ऐ, में हमेशा ओह्दे कन्नै खड़ोना। होई सकदा ऐ केई इशूज उप्पर साढ़े केई डिसएग्रीमेंट होन, लेकिन जम्मू दी गल्ल करने आह्ले बड़े घट्ट लोक न, लेकिन असें उ'नेंगी किट्ठे करने दी इकजुट जरूरत ऐ। जम्मू दी गल्ल करगा में। में सारें दी गल्ल करना, ओह् बी साढ़े अजीज न, लेकिन एह् ऐ कि मिगी लगदा कि केईं जगह उप्पर आखदे न कि इ'यां गल्ल करनी, मंग रक्खनी, रोश करना, प्रदर्शन करना, एजिटेशन लड़ना, लेकिन इलैक्शन लड़ने आस्तै इक पोल मैनेजमेंट दी जरूरत होंदी ऐ। शायद उत्थै कुतै कमी पेशी रेही गेदी होऐ, लेकिन एह् चीज़, इक उम्मीद जरूर ऐ कि जेह्ड़े एह् नौजवान, में दिक्खा दा हा कि उं'दी जेह्ड़ियां डिग्रियां इत्थूं तुहानू एह् लगदा ऐ कि मैसेज जेह्ड़ा जम्मू कश्मीर दी जनता ने एह् दित्ता ऐ कि सानू पराने चेहरे नेईं चाहिदे? मैसेज बिल्कुल क्लियर कट ऐ कि अगर तुस अज्ज बी 1980 दे केईं पार्टियें तुस दिक्खो, भाई भतीजावाद ते अज्ज बी होआ दा। कोई बी पार्टी लेई लैओ, उत्थै कुसै पॉलिटिकल पार्टी च तुसें इ'यो नेह् 10 उदाहरण लभगन, 10 इ'यो नेही चीज़ां लभगन कि एह् भाई भतीजावाद होएआ, वंशवाद होएआ, ते कुसै पार्टी च चार लभगन जां दो लभगन, लभगन जरूर। और ओह्दे पिच्छे मैरिट्स कोई जवाजियत निं ऐ मेरे कन्नै, I can challenge it on debate। तुस जो गल्ल करदे ओ ते पूरी करो। एह् गल्ल बिल्कुल तय ऐ कि अज्ज बी 1980-85 आह्ले कैंडिडेट देने, अज्ज बी उ'ऐ परानी रूढ़िवादी सोच उप्पर गल्ल करियै ते तुस वोट मंगगे ओ। अज्ज दा नौजवान, चाहे कुसै बी कास्ट, कलर, कुसै बी वर्ग दा ऐ, कुसै बी कम्युनिटी दा ऐ, ओह् एह् समझी चुके दा ऐ कि सिवाए तरक्की दे होर कोई हल निं ऐ। हून जि'यां में गल्ल करा दा कि जेह्ड़े नौजवान जित्ते न, केईं ऐसी जगह न कि जित्थै, जि'यां हून असें पंचैरी मोंगरी दी गल्ल करचै, उत्थै अगर रिलीजियस टूरिज्म बधदा ऐ, उत्थै अगर तरक्की होंदी ऐ, उत्थै टूरिज्म डेवलप होंदा ऐ, उत्थै सड़कां बनदियां न, दिक्खो, लोकल इकानमी अपने आप इंक्रीज होनी। तुसें लोकल एम्प्लॉयमेंट जनरेशन जेह्ड़ी ऐ उत्थै होनी। तुसें सरकारी नौकरियां अगर नेईं लब्भी पा दियां, अगर नौजवान उत्थूं दा घट्ट पढ़ा लिखा ऐ, और होर नमें आयाम उत्थै तैयार होई जाने जित्थै ओह् अपनी रोजी रोटी कमाई सकदे न, अपने परिवार दी जेह्ड़ी ऐ, घर अपने इलाके च बैठियै कुतै दूर मजदूरी करन निं जाना पौना। और सब तों बड्डी गल्ल ऐ कि पॉलिटिकल पार्टीज कोला बी लोक तंग पेदे हे, क्योंकि पॉलिटिकल पार्टीज ने हर बार, चाहे चुनाव हे, चाहे ओह्दे बाद रेहा, गल्लां बथ्हेरियां कीतियां, लेकिन सच्च इ'यो ऐ कि अज्ज केईं, लॉकडाउन दे बाद अनलॉक बी शुरू होएआ, केईं लोकें दियां नौकरियां चली गेइयां, चाहे प्राइवेट सैक्टर दी गै गल्ल करचै। अज्ज बी ट्रांसपोर्टर दिक्खी लैओ, चाहे ओह् जम्मू शैह्रा दा दिक्खी लैओ जां दूर दराज दा दिक्खी लैओ, अज्ज बी ओह् खज्जल ऐ, अज्ज बी ओह् फाके ऐ। मिगी लगदा कि जेह्ड़ी नमीं लीडरशिप त्यार होई ऐ, जेह्ड़ा इक जनरेशन गैप पेई गेदा हा और जेह्ड़ा इक आखदे ना कि ट्रस्ट डेफिसिट होई गेदा हा लोकें दे अंदर, सियासी लोकें दे उप्परा विश्वास आस्ता आस्ता खत्म होआ दा हा। तुस अज्ज निक्की कोला निक्की इलैक्शन च बी बड्डे बड्डे लीडरें दे नांऽ उप्पर वोट लैगे ओ, ते ओह् किन्नी देर चलग? ओह् जित्थै सूट करदा, उत्थै करना बी चाहिदा। अस निं आखदे, जेल्लै पार्लियामेंट दी इलैक्शन आंदी ऐ, तुस दिक्खो, जेल्लै असैंबली दी इलैक्शन आंदी ऐ, तुस उसलै दिक्खो। इसलै बी हून निक्की निक्की इलैक्शन ऐ, तुस बड्डे बड्डे लीडरशिप दे नांऽ उप्पर कदूं तगर वोट लैगे ओ? इक क्लियर कट मैसेज ऐ, अगर अज्ज बी सियासी लोकें दी, आम लोकें दी नब्ज और जेह्ड़ा उं'दे अंदर इक विचारधारा नमीं बनी कि बैटर ऐ कि इंडिपेंडेंट गै जिताचै, अपने गै इंडिपेंडेंट जिताचै, ओह् ज़्यादा खरे न। कम से कम घट्ट झूठ मारङन, कम से कम बेशक घट्ट गै एश्योरेंस देङन, घट्ट गै वादे करङन, लेकिन ओह् घट्टें च बी ते मैक्सिमम पूरे करने दी कोशिश करङन। मिगी लगदा कि इक नमां, इक क्लियर कट मैसेज ऐ एज ए पॉलिटिकल ऑब्जर्वर। अगर सियासी लोक इस चीज़ गी नेईं समझे ते आने आह्ले टाइम च होर ज़्यादा इंडिपेंडेंस बधने दी उम्मीद होनी ऐ ते इं'दी जेह्ड़ी सियासी बिसात ऐ, ओह् कुतै ना कुतै श्रिंक होंदी नज़र आ दी ऐ। इक आखरी सवाल ऐ, एह् आम जनता दा सवाल ऐ। हर बार ओह् सानूं मैसेज करदे न, सानूं आखदे न कि जोरावर होरें एह् सवाल जरूर पुच्छेओ कि तुस अपनी पॉलिटिकल पार्टी जां फिर असैंबली चुनाव जां फिर कोई बी आने आह्ला चुनाव कुदूं लड़गे? में एह् सवाल तुसें बी और बाकी जेह्ड़े पत्रकार भ्राऽ न, उ'नें बी बड़ी बारी पुच्छेआ और में हर बारी इ'यो गल्ल आखी, इलैक्शन लड़ना नेईं लड़ना बेमानी ऐ। जम्मू खित्ते दी लीडरशिप गी उभारना इक नर्सरी दे तौर उप्पर कि ओह् जम्मू रीजन दी पॉजिटिव सोच करियै गल्ल करन और सारें गी कट्ठे चलाइयै गल्ल करन, राष्ट्रवाद कि'यां इत्थै पनपै, उसी होर कि'यां अस बधाई सकचै, देश हित च कि'यां अस, देश निर्माण च कि'यां कम्म करी सकचै, साढ़ी मेन भूमिका इ'यो ऐ। अगर जि'यां हून अस लीडरशिप डेवलप करा दे आं, क्यों करा दे आं? क्योंकि असें कुतै ना कुतै लगदा कि जेह्ड़े ओल्ड मॉडल हे, ओह् चली निं पा दे हैन ते नमीं लीडरशिप अस डेवलप करा दे आं। ओह्दा रीज़न गै इ'यो ऐ। समझ लैओ कि इलैक्शन यशवीर ने निं लड़ी, में लड़ी, में निं लड़ी, तुं'दे ने नौजवान ने लड़ी। इलैक्शंस लड़ना इक चीज़ ऐ और बिना इलैक्शन लड़े दे इक मैसेज देना। असें इक मैसेज दित्ता ऐ, असें सारी जगह निं लड़े और जित्थै लड़े उत्थै जिताया और मैरिट्स उप्पर जिताया। कोई भाई भतीजावाद निं हा। इक मैसेज दित्ता ऐ कि अगर एह् निं होऐ कि तुस जो जो तुसें पिछले 70 साल दा असें आखदे रेह्, पैह्ले इक जगह डिस्क्रिमिनेशन च मार खाद्धी, हून दूई जगह अपने आह्ले गै आखदे ना, "मां, मां, में थानेदार ते चल अंदर।" एह् अज्ज जम्मू आह्ले ओह् दिक्खा दे न और अज्ज जम्मू आह्लें इक जवाब बी दित्ता ऐ, केइयें दबियै दित्ता, साइलेंटली दित्ता, केइयें ओपनली दित्ता। एह् इक मैसेज ऐ और एह् मैसेज सियासी लोकें गी, मिगी लगदा कि एह् इ'नें 24 घैंटे, जेह्ड़े 36 घैंटे होई गे न, इ'नेंगी समझ लग्गी गेदी ऐ कि हून तुस लोकें गी ज़्यादा देर बरगलाई निं सकदे ओ। तुस गै हर चीज़ अपनी थाली च गै रखगे ओ ते लोक फाके मरा दे न। एह् कदूं तगर चलग? और खासकर जम्मू खित्ता ते एह्दा हमेशा कोला जेह्ड़ा ऐ, ओह् शकार बनेआ। अज्ज आस्ता आस्ता मिगी खुशी ऐ, मिगी इक उम्मीद दी किरण नज़र आ दी ऐ कि ऐसे नौजवान जेह्ड़े डिजर्विंग हे, पार्टी आह्लें उ'नेंगी समझेआ इं'दी कोई औकात निं ऐ। अज्ज उ'नें उं'दी औकात दस्सी ओड़ी और लोकें मन बनाइयै उ'नेंगी जिताया और भरपूर तरीके कन्नै जिताया। में समझना कि हून इक सैकंड थॉट देना जरूरी ऐ। ते मिगी लगदा कि आने आह्ला टाइम जेह्ड़ा ऐ, जम्मू दी यंग लीडरशिप उप्पर, जम्मू दे नौजवान जेह्ड़े न, ओह् इस जम्मू खित्ते, इस जम्मू कश्मीर गी इक नमीं दिशा देङन, इक तरक्की दी नमीं जेह्ड़ी शुरुआत इत्थै करङन। एह् बहुत इंपॉर्टेंट ऐ। मेरे आस्तै इलैक्शन लड़ना, नेईं लड़ना, एह् लोकें दे उप्पर ऐ। में कदी बी अज्ज तक्कर अगर लड़नी होंदियां ते असें लोकें गी लड़ाइयां, जताइयां। जम्मू दी गल्ल करा दे आं, ऐसी कोई गल्ल निं ऐ। और में समझना कि हर कुसै ने, हर नौजवान ने, चाहे ओह् साढ़ा सरकारी मुलाजम ऐ, प्राइवेट सैक्टर च ऐ, एह् चीज़ जरूर जेह्ड़ी ऐ सोचनी चाहिदी कि जेह्ड़ा लड़ा दा ना, और अगर ओह् मैरिट्स उप्पर लड़ा दा, ते अज्ज तुस जज्बाती होइयै अग्गें पिच्छें निं हो, उसी सपोर्ट करो। उसी सपोर्ट करगे ओ ते जम्मू दी बुलंद आवाज़ होग। जम्मू दी बुलंद आवाज़ होग ते दिल्ली च जेह्ड़े बैठे दे लोक न, अज्ज ओह् बी एह्दा संज्ञान लैङन। आखिर केह् होएआ कि इस्सै जम्मू रीजन ने जि'नें 25 सीटां दित्तियां हां उ'नेंगी, जेह्ड़े इसलै रूल करा दे, ते ओह्दे च घटाऽ कैह्ली होएआ? ओह्दे च अगर ऐसी गल्ल होंदी ते बधनी चाहिदियां हियां। ओह् गल्ल बक्खरी ऐ कि कश्मीर खित्ता कोई होर बोली बोला दा, अस ओह् बोली बोली बी निं सकदे, अस सोची बी निं सकदे। लेकिन जेह्ड़ा जम्मू दी राष्ट्रवादी सोच रक्खने आह्ला ऐ, उसी कुतै ना कुतै बैकिंग चाहिदी, एनकरेजमेंट चाहिदी ऐ। और अज्ज तक असें कदी मंगेआ ही कक्ख निं। असें ते कुर्बानियां गै दित्तियां, चाहे ओह् बार्डर उप्पर दित्तियां, चाहे मिलिटेंसी च लड़दे दिक्खेआ, चाहे अपने हक्क हकूक दी आवाज़ दी गल्ल करियै दित्तियां। असें ते मंगेआ ही कक्ख निं। अस अगर अपने जैनुअन हक्क बी जेह्ड़ा बगैर मंगे थ्होंदा ऐ, बाकी स्टेट च दिक्खी लैओ, यूनियन टेरिटरी दिक्खी लैओ, अगर ओह् बी इत्तजाद करियै, लड़ियै गै लब्भै, ते इसदा मतलब फिर जम्मू दे लोकें दी तुस कदूं तक्कर उं'दा पारा चैक करगे ओ, कदूं तक्कर उ'नेंगी, उं'दी पेशेंस लैवल चैक करगे ओ? अज्ज वक्त आए दा, अज्ज संज्ञान लैना पौना ऐ। एह् डीडीसी चुनावें इक मैसेज दित्ता ऐ, एह् डीडीसी चुनावें इक बड़ा इंपॉर्टेंट मैसेज दित्ता ऐ। इसी सियासी लोकें, चाहे कुसै बी पोलिटिकल पार्टीज दे न, ओह् उ'नें दिक्खना चाहिदा इसी। और अगर उ'नें अपनी सियासी बसात इत्थै कंटिन्यू करना ऐ, ते उ'नेंगी नौजवानें दी जेह्ड़ी उम्मीदां न, नौकरियें दी गल्ल ऐ, डेवलपमेंट दी रियल सैंस च गल्ल ऐ, ओह् तुसेंगी हून करियै दस्सनी पौनी ऐ। नेईं ते आने आह्ले टाइम च अस इ'यां गै नौजवानें गी प्रेरित करदे रौह्ना, इ'यां गै जम्मू दी गल्ल करदे रौह्नी। बहुत बहुत शुक्रिया। जिस तरह से जोरावर सिंह जी ने साफ तौर पर ये कहा है कि नौजवान जो हैं वही आगे बढ़े हैं और इसलिए बढ़े हैं क्योंकि जिस तरह से 80s के टाइम के जो लीडर्स हैं उन्होंने वही बातें की हैं, पुरानी बातें की हैं। लोगों का, ख़ास तौर पर युवाओं का जो है किसी ने भी बात जो है वो नहीं रखी। रोष था, काफ़ी रोष था युवाओं में। और इन्होंने ये भी कहा है कि जो नौजवान मेरिट्स के ऊपर चुनाव लड़ा है और जीता है, समझ लीजिए वो जोरावर सिंह ही जीता है। फिलहाल मुझे यानी नागेंद्र जम्वाल को इस समय आप यहाँ से दीजिए इजाज़त। शुक्रिया।